राम राम जी सारया नै, और ठीक ठाक हो? तो जी स्टार्टिंग कर रहे हैं एक और नए व्लॉग की, और वेलकम है आप सबका आपके अपने चैनल हरियाणवी सितारे कुणबा पे। और जी पीछे नै बैठी दिखती होंगी म्हारी मम्मी, ये आ ली हैं जापे में तै, जापा जुप्पा उनका काढ आई, तो इब इन तै भी बात करवाऊंगी आप सबकी, किसा एक्सपीरियंस रहा इनका, जी लाग्या ना लाग्या, कै दिन में आई है, के कमा के ल्याई है, सारी बूझेंगे, ठीक है। और जी इब चाय चुए पी है, चाय पी के, बल्कि मम्मी नै तो पी भी कोन्या, पापा थे अर मैं थी। चाय बनाऊं के मी? अच्छा, एक कप पी ली तो बार बार ना चाहिए। अच्छा, तो निमटा आई जापा उनका? सही निमट गया? ठीक सै उनकी जच्चा, उनका बच्चा? ठीक सै, कल जा लिए जच्चा बच्चा अपने घर। अच्छा, उन्हां खंदा खुंदू कै आई सै तै? हाँ, मैं परसों आई थी, वो कल। अच्छा। उनका भाई है। हाँ, परसों आ ली थी मम्मी वैसे, मतलब जिस दिन प्रोग्राम था उससे अगले दिन, और आज आप तो फेटण पै आई हैं। क्यों, कई दिन की तो नींद रह रही थी, उस बाळक धोरै रात नै भी जागणा पड़ता है ना, राखणा पड़ता। वो उसकी मम्मी तै एकली तै किमे राख्या जा ना, वो रू भी जच्चा की या ड्यूटी होया करै, अक रात नै वो बाळक राखणा पड़या करै। कै एक बै उठा करता वो? उठ्या तो कई बै करता, अगली तो ना कहा करती, तू ले ले, पर मन्नै आप लेणा पड़ जाता, उठ्या उठ्या करता। फिर तो स्याणी जच्चा थी, वा दुखी ना करया करती। अच्छा, तो न्यू बता, के के कमा के ल्याई तू? बतेरा कमा ल्याई। अच्छा, देखो भाई, बाट तो होया करै, या बात न्यू ना है के कमाणे तो ही जा रही थी, पर न्यू है भाई, सब नै बेरा है कि जापे में जाया करै तो छोरी अच्छा खासा ले आया करै। कै रुपये बन गए, कितना के नेग बन गया तेरा? दे दिए, हो गए सारे 10 एक हजार। ठीक, 10 एक हजार तो रुपये हो गए वे, हैं। और फिर सूट साट भी है, पापा के भी कपड़े हैं, मतलब बेरा है जापे में तो खूब सूट बंध्या करें, सूट भी दिखावांगे एक दिन, टेम लागेगा जब। इतना बांटिए मन्ना मी उननै, पहला दिखावांगे। तो मम्मी उड़ै किसा नै पछाणी भी, एक तू तो जीजी यूट्यूब पै आवै है, फोनां में आवै है। पछाणी थी? म्हारै गली पै बहू भी न्यू कहवै थी, मम्मी, या गई बाहर नै आके, या भी बावली, या बोले बावली, या तो अपणे तै सै। हाँ। हाँ, थारी नणद लागै है, या बोले। अच्छा, के बोली, फोन में आण लाग रही। हाँ, वो लाग। या बोले, आड़ै आ रही है, तो फोन में आया करै। या बोले, जब कालू को जापे में आई, थारी फूफी सी लागै है। वा जानती ना होगी, वा हाँ, बहू। जानती ना थी। हाँ, तो न्यू बूझूं हूँ जी, जो घरां में एक दिन ताई गए यार, तो जब इतनियां नै पछाण लिए, ऊपर डीजे की गेल्या जब वो पुआ पूज पाज कै आवैं थे, जलवा पूज कै आवैं थे, जब कई आने राह में, ये मैं थारी वीडियो देखा करूँ, ये मैं थारी वीडियो देखा करूँ। मैं कहा, अच्छा बेबे, पर इब मैं कहा कुछ सुणै कोन्या। डीजे बाजै है, मैं कहा, जीजी, धन्यवाद थारा, तम देखो, पर मैं कहा, बात ना करी जाओ, बाजै है डीजे। तो जा तो बूझां, हाँ भाई, हम एक दिन में पछाण लिए, तो भाई, तन्नै तो कहती होंगी गाम की लुगाई। तो जीजी आगी है मम्मी, तम सारी पूछो थी, कद आवैगी आंटी, कद आवैगी आंटी। और कई तै कोट की ये छोरी लिकड़ी, इस प्रोग्राम तै बेरा पाट्या, जो देखे हैं अपने इसमें, घणिए न्यू कह मेरे उड़ै मामा हैं, कालू के घर नै प्रोग्राम था के, ये तो म्हारे पड़ोस में है। बोला, पहला तो इन्नै आंटी कहा करते, तो इन्नै मौसी कहूंगी, न्यू कमेंट करै हैं सारी जणी। तो जीजी मिलवा दी हो आज सारी, ठीक, इब आ ली है। इब न्यू हमारी भी थोड़ी टेंशन कम हो जाएगी, आराम तै चले जावांगे बाहर, अपने बाळक बुळकां नै आप संभालती रहवेंगी। पापा रहा जरूर करते, पर आदमी तो जिसे बाळक संभाले उसे संभाले। एक लेडीज हो वा, मन्नै दाऊं सर संभाल ले। मैं आया करती, न्यू तो बाळक लाल होए पाया करते, न्यू तो पापा लाल होए पाया करते। क्यों, कई घंटे का टाइम हो जाता है, ये बाळक न्यू ला लो, 4 बजे तो आए ले हैं, और मैं आती कदे 6, कदे 6:30, 7 भी बज जाते मन्नै। तो कती न्यू होए पांते, न्यून तै बाळक अर न्यून तै इनके दादा। मैं कहा, हाँ, अच्छा करे हैं दामू। तो इब वा ड्यूटी तो खत्म हो जाएगी पापा की, म्हारी टेंशन मिट जाएगी। वार सवेर की सब बढ़ाए जावां इब। तो ठीक है जी, आगे का और दिखावांगे जो कुछ होगा वो। फिलहाल थम मिलवाणे थे, मिलवाए दिए। कई न्यू कहते कित गई, जिन्नै ना बेरा थी जापे में जा रही है, जिन्नै न्यू बेरा थी वे न्यू बूझते इसे कितने एक दिन में आवेगी। तो ठीक है जी, मिलवा दिए, इनका नेग बुझवा दिया, कई 1000 मिल रहे हैं। ठीक, तो जी इब सूट साट जब दिखाऊंगे, जब थोड़ा टेम लगेगा। घणा ए बोदड़ा बांध के ल्या रही है म्हारी मम्मी, घणे सूट ल्या रही है, तम भी पसंद कर लियो एक आधा, थारा भी सिमा दोगी ना इनका भी। और देखो जी, हमने बल्कि इतना चा कोन्या, दे म्हारी मम्मी की मेहंदी देखो, चूड़ी देखो, दिखा दूसरे की, ये किने रचाई? मनीषा ने। फूल बना रही है। मैं तो बल्कि सुर्खी लगाऊं थी, मन्नै ना लगाए, बेबे, मन्नै आओ शर्म। फिर ला ले, बता, सुर्खी के जा था सुर्खी लाण में, देखो। तांदर वादन पचली मन्नै लवाई है ना। अच्छा। यो हाट था, उससे पहले दिन लाई होगी। दिन में ला लिया, हाट तै पहले दिन। हाँ। फिर मैं कहा, रात में तो मैं छोरे धोरै सोऊं, क्यूकर लाऊं मेहंदी। हाँ, बाळक हो गया। हाँ, दोपहर में लगा ली। फिर तेरा पोता तो तेरे हाथ तै कुछ ना खा। कहता, मुंह का हाथ ना लाओ, तो गंजा रहता। म्हारे समर की तो इतनी, मैं के बताऊं, बस मेहंदी तो इतनी एलर्जी है, मैं ला लूंगी जब भी। असल में घणा तो मैं न्यू ना लाती, कुछ खावे पीवे नी उस आदमी धोरै जो मेहंदी ला रहा होगा, न्यू कहेगा, मेरे तै दूर रहो, ना मेरा हाथ लाओ, मन्नै ही माते बांस आवे है, बता की करे। मैं कहा, भाई, या तो सदन की बात तो कोन्या, हम तो मान लेंगे। कोई आगे आवे की बात ना मानना इस बात ने। तो देख लो जी। आगे के आगे देखेगा, बड़ा होगा, स्याणा हो जाएगा। पहले की लुगाई हमें अपने सारे सुन शास्त्र करे रहे हैं, म्हारे जिसी बल्कि रह जा हैं, ना करे कदी बे। तो या मेहंदी दिखाऊं थी, मम्मी का चा दिखाऊं थी, चूड़ी चाड़ी, मेहंदी मुंदी कती न्यू। पर वाए बात है, लाती है कोन्या ना, ते बिंदी बैंदी लावे कदी, हाँ, अर चुन्नी चान्नी ओढ़ के चाले ना, तो आजकल की बहुआं तो कती फैल करे। हाँ, फैल करे। तो और चुन्नी अर बिंदी तो कदे राजेश आठवीं में थी जब छोड़ी थी। मेरी बड्डी ननद आठवीं क्लास में थी जब छोड़ दी थी, इसका मतलब ये मन्नै छोड़ देनी चाहिए। म्हारे बाळक भी आठवीं में हो रहे हैं, म्हारी बड्डी छोरी आठवीं क्लास में होगी। पता अपना स्वभाव हो जाए। जरूरी थोड़ी है, अपना जो चाह है वो अपने पूरे रखो। बाळक बड्डे हो गए तो के बात होगी, वह के हमने नाटे हैं, ठीक है। वो उम्र के हिसाब तै करे जाओ आगे, पर चाह रखो तो सही अपने। न्यू थोड़ी है कोई बाळक बड्डे हो गए तो म्हारी जिंदगी खत्म होगी, नी। चैन काढ दी रे। गर्मी लग गई। प्रोग्राम में पैरी फेर काढ के धर दी। ना ही ज्यादा ज्यादा के पहर लूंगी। अच्छा। चलो ठीक सै जी, इब कर ल्यां है कदा काम उठ के ने, फिर मिला है आप सब। तो जी काम तो इब रह रहा है, और मम्मी गैल लागी थी मैं बतलान। मम्मी बात बतावै थी उड़े की, उड़े की के सहजन मट जाएंगी एक महीने की। कितने दिन की इकट्ठी कर रखी है? सवा महीने। सवा महीने की बात इकट्ठी कर रही है। जब रुक्का मार ले है बैठी बैठी, काम छोड़ के फेर भाजे आओ। इब साग छोकू थी, छोकती छोकती रुक्का मार दिया। फिर मैं कहा पहला सुना के बात बताओ हो। तू के ले आई? मैं जो तन्ने मंगाया। या भी कम झोले से ठा रही है। झोले के ठा रही हूँ, तन्ने न्यू कही थी, अगर सब्जी के रेट म्हारे तै कंफर्म कर लिए के के हैं, कंफर्म के कर लूं? के इसी बूझी, 80 रुपये किलो, करेले पूछे, 70 रुपये किलो। फिर मैं कहा, भाई, अरबी के भाव? बोला, 50 रुपये किलो। मैं कहा, हम तो अरबी खाना पसंद करेगा। मैं तो ये ठा ल्याई। ये बात पत ले, मन्ना करी आंडनी है, बोला कि मैं 10 रुपये मंदी दे दिया। हाँ, तो जब इतना यार आंडनी कमावे है, हमने तो जाने ना पाटे थी। ठीक है। एक तो ना आ गई। हाँ, जब हाँ, जब ये 40 दे जाएंगे जब आड़े। ना उड़ो तो फिर बेरा हमने न्यू बेरा हट लेंगे, अनपई मारे हैं तो लेंगे, वे तो महंगे सस्ते, सब्जियां के रेट का है ना बेरा कितने महंगे हो रहे हैं। सुनी। ले, मन्ना कर। ये चने लेकर आई, चने खत्म हो रहे थे उसके। नमक लेकर आना था, वो मैं लेकर ना आई। पूछो क्यों? घर टेम हो रहा था न्यू। हाँ, शाम हो रही थी, ज्यादा टाइम हो रहा था, न्यू ना लेकर आई। सही करे। बताइयो बे, या बात कमेंट करके, अक न्यू सुणी है, अक थोड़ा है शाम पाछे या दिन छिप्या सी नमक खरीदणा नहीं चाहिए, मांगणा भी नहीं चाहिए, और मेरे ख्याल तै खरीदणा भी नहीं चाहिए। बताइयो, या बात सही है अक म्हारे ऊं बहम है? कमेंट करके बताइयो, जो सी भाण नै बेरा हो इस बात की। हाँ, जो सी स्याणी हो, वो बता देगी। दीदी, हमने तो इसी सुनी थी, वैसा कर लिया ही, हम के बतावां। हाँ। नहीं। म्हारे तो आज तकरीबन कामां नै वार हो रही है, हम जब बस सासू बहू बतलाण लाग जावां बैठ के। अच्छा, जब बताई तई सब्जी ना कट ली है थारी? कट ली। फिर तू न्यू बतावैगी, 1 घंटे में काटी है, 2 घंटे में। आज सबने मम्मी के आगे बैठ के काटी है। अच्छा, सुन तो, इन्ने सब्जी आज मम्मी के आगे बैठ के काटी, मैं स्कूल में तै चाली, मैं यूं बोली, मैं के सब्जी लाणी है, बोला, तो आज तो मैं आलू काटण लाग रही हूँ। एमी बैठी थी बीच में। ना, बैठी थी कोनी। तो अच्छा, फिर? 1 मिनट, मैं स्कूल में तै चाली मम्मी, जब इन्ने न्यू कही थी, मैं आलू काटण लाग रही हूँ। हाँ, घर आया कि जब या लाग रही थी। सब कुछ कट रहा है, छोंकणा छोंकणा रह रहा है। छोंकणा। हैं, मैं आई जब के करण लाग रहे थे तम? कुकर धर रखा है, बाज ले। मैंने वो जो, हाँ। मैं आई जब के करण लाग रहे थे कि मैं काटो है, किते प्याज काटती हो उसकी, छोंक के। तो जी देख लो, मैं सब्जी भी ले आई उतर के रास्ते में। मैं तो है ना, साग का नहीं काटूंगी, इतनी बता दिया, आका काटेगी जब न्यू बेरा पाटेगी, हाँ, इतना टेम लग है। नहीं, मैं तो यूं बताऊं, मैं डेली इधर फोन करया करूं स्कूल तै चालूं जब, क्योंकि रास्ते मार्केट पड़ा, मैं कहा कुछ लेकर आना है। जब ये अपनी असलियत बता दिया कर, हम न्यू करण लाग रहे हाँ, और मैं आऊं ना, जब वो न्यू ही होता पावे, मेरे ना के रासा है। तो काल तै मैं सब्जी काटूंगा कोनी। तावली घणी आ जा, चिड़िया उड़ के उड़ आ बस। हाँ, कम से कम आधा घंटा तो लग है मने। यश आ गया। यश आ गया ना, इसका पापा आ गया। यश आया है। बाइक की आवाज तो आ गई। ले बे, छोरा आ गया, उसने के दे दिया पानी पात। आ गया। के मैं लिक्विड जूस जास के पीवत है, फिर बात करेंगे। तो जी निमट गया है काम धाम सारा, और एक दो बच्चे तो सो भी लिए हैं, खाना वाना खा लिया, बर्तन कर दिए, सारा काम हो गया है। बस ये आके लास्ट में बैठी थी और इतनी थक रही हूँ कि फ़िलहाल मेरे कपड़े चेंज करने की भी हिम्मत नहीं है। मैं ये सोच रही हूँ कि बस यूं ही सो जाऊँ, लेकिन वही बात है, अब एक बार लटका ले लूँगी, लेकिन फिर इन कपड़ा में परेशान होऊंगी रात में, वो नींद बीच में रहेगी। तो उठूँगी जी, व्लॉग का एंड करना भी बाकी रह रहा था और अब कपड़े चेंज करने भी बाकी रहते हैं, तो अब जाके चेंज करूँगी। पता है जी, पूरे दिन थकावट इतनी हो जाए, बहुत ज़्यादा। अभी ऊपर देख रहे हो ना, ये ड्रेस व्रेस निकाल के स्पिनर में से अब सुखाई हैं, सुबह इनका प्रेस लगाऊंगे जब बच्चे पहन के जाएंगे। तो जी छोटे छोटे काम जो काउंटिंग में ना आते ना, वो बहुत सारे हो जाए और थकावट हो जाए बहुत सारी। अब मैं बस यूं सोच रही हूँ इस व्लॉग का एंड कर दूँ ना, तो मैं याड़े ही लेटने वाली हूँ और मैं अपने बेड पे भी नहीं हूँ, सोनल के कमरे में हूँ। यहाँ बैठी हूँ, वे खाना वाना खा रहे थे बाहर। बस वो रहते हैं खाना खाने, वो खाने के बाद उनके बर्तन रहेंगे, दही जमा दी है। बल्कि मैं व्लॉग का एंड करते करते यूँ ध्यान कर रही हूँ कि कोई काम तो नहीं रह रहा है। रहता है जी, एक काम रहता है। चलो, मैंने बताते बताते याद आ गई, मेरे एक सूट के प्रेस लगानी रहती है वही। हाँ, ये काम रहता है जी, ये करूँगी मैं। तो जी व्लॉग ने पूरा देखा करो, ठीक है, और सब्सक्राइब कर दियो जी जो भी नए हैं, ताकि आपने सारे नोटिफिकेशन मिलते रहें। और लाइक, शेयर, कमेंट। देखो नींद आ रही है क्या मैं, लेकिन फिर भी व्लॉग को पूरा करने की कोशिश है मेरी कि हाँ भाई एंडिंग अच्छे से कर दें, ठीक है जी। तो टाइम हो गया होगा शायद 10 से तो ऊपर का हो रहा है जी, काफ़ी देर पहले मैंने देखा था ना, तब 10 बज चुके थे। तो अब तो आधा घंटा हो गया होगा उन बातों ने शायद, तो 10:30 का टाइम तो आराम से हो गया होगा। कुछ सो गए होंगे जी और कुछ सो जाओ। ये बताना कि इस टाइम तक जाग कौन कौन रहा था, ठीक है जी। तो सो जावें जी, बस तो नहीं, आधा घंटा मैंने और लगा के सही 11 बज जाए जी आराम से। कितनी जल्दी जल्दी भाग भाग के काम कर ले, भाग भाग के काम कर ले, लेकिन पता ना वो टाइम कहाँ कहाँ यूज हो है। 11 तो बजने ही बजने हैं। तो जी करें हैं सारा ने राम राम, गुड नाइट, ठीक है जी। सो मिलेंगे अगले व्लॉग में।